presented by Anusa Films. Mixed by Vikram Bidarti. हो तो बियाहवा करे जा बढ़ाउडी परेशान गे आगे हो तो बियाहवा करे जा बढ़ाउडी परेशान गे आगे दिल के करई बौगे से जाली हमाया परेशान गे आगे दिल के करई बौगे से जाली हमाया परेशान गे आगे काटले बऊ नशवा कर जावा बढ़तौ सिचुएशन गे आगे काटले बऊ नशवा कर जावा बढ़तौ सिचुएशन गे आगे दिल के करई बौगे से जाली हमाया परेशान गे आगे दिल के करई बौगे से जाली हमाया परेशान गे आगे तानी नामो हैला ही करे जावा कैलू मोटी भेसन गे आगे तानी नामो हैला ही करे जावा कैलू मोटी भेसन गे आगे दिल के करई बौगे काजली हमाया परेशान गे आगे दिल के करई बौगे काजली हमाया परेशान गे आगे विवेक विक्रांतवा के बढ़ गेलौ टेंशन गे आगे छोटू चिंगारी के बढ़ गेलौ टेंशन गे आगे दिल के करई बौगे सोनावा हमाया परेशान गे आगे दिल के करई बौगे काजली हमाया परेशान गे आगे